जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के एक नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, सुबह के अभी 8:45 बजत हे और सुबह के नहीं लगत संगवारी हो, अभी गर्मी की वजह से ऐसे लगत जैसे कि 11-12 बज गए, इतना ज़्यादा धूप और गर्मी। और अभी मैं मंदिर गे रहेंव पानी डाले बर शंकर भगवान में, तो पानी डाल के आत तो पूरा पसीना से नहा रहे हों, नहा हों नहीं नहा हों तो एक बराबर हो गए पूरा गर्मी की वजह से। और गर्मी एकदम ज़्यादा बढ़ चुकी है संगवारी हो ना, और टप्पा भी लगे हुए हे तो, और 4-5 तारीख तक लगभग रही, तइसे लगत हे, 2 तारीख तक के बतात ही है। लेकिन अगर पानी गिर दिही तो मौसम चेंज हो जाही, नहीं तो फिर अइसने रही संगवारी हो। 45 से 47 डिग्री तापमान चलत हे अभी। और अभी नहा धो रहे हों, पूजा पाठ भी कर रहे हों। अब नाश्ता पानी करे के बचे संगवारी हो, तो अभी नाश्ता करबो, ओकर बाद फिर जो भी काम करना हे फिर करबो। देखो पूरा 1 मिनट भी बिना पंखा बिना कूलर के रहना मुश्किल हो गई गर्मी की वजह से। तो चलो संगवारी बने रहो, जे मन चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो मैं लाइक सब्सक्राइब और शेयर कर दो, ताकि आने वाला वीडियो का नोटिफिकेशन आप तक के सबसे पहले पहुंच जाए और हर वीडियो के मजे ले सको संगवारी हो। तो चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, तो अभी शाम को 6 बजने वाले हे और मैं ह आराम आराम करे हों, ओकर बाद फिर घर के काम लग करे हों। और अभी बनात हों चाय, मैं चाय बनाऊँ संगवारी हो गर्मी में, लेकिन रोटी खाना है, ऐसे करके बनात हों अभी। और अभी 6 बज गए, पर भी लगत नहीं संगवारी हो 6 बज गए, तइसे एकदम ज़्यादा धूप है अभी और गर्मी भी बहुत ज़्यादा है अभी। तो वही कारण से एकदम ताव मारत हे धूप के वजह से। और अभी मैं ह चाय बना लेथों, फिर खाहूँ रोटी। तो मैं रोटी रखा है और काम तो हो गई संगवारी हो अभी, फिर थोड़ा देर बाद खाना बनाए के तैयारी करहूँ। तो चलो बने रहो व्लॉग में। संगवारी हो, तो अभी खाना पीना बन के हो चुके हे रेडी और अभी 8 बजत हे। आज एकदम जल्दी से बना हों फास्ट खाना, मोला और दूसरा काम भी है तो। और सब्जी मैं बना हों, चलो दिखाती हूँ। सब्जी में बने हे आलू के चटनी। चलो दिखात हूँ, बर्तन मोला अभी जमाना है और लास्ट में सब्जी खत्म हो जाथे। चलो दिखात हूँ। ये दे सब्जी में बने हे आलू चटनी और यह एकदम लाल लाल दिखत हे दूसरा सब्जी जैसे। तो यह ना मेथी में बना हों, मैं प्याज वगैरह नहीं डाले हों, मेथी में तड़का लगा के बना दे हों। और एती हे सुबह टाइम के सेमी खोला थोड़ा सा बचे हे, तो एला मैं खाहूँ, स्टोरेज में डाल के रख देथों, खराब हो जाथे करके। और मोर बर्तन मन ह एकर रखा हे अभी, मैं जमा दूहूँ, ओकर बाद फिर दूसरा काम करहूँ। तो अभी फ्रिज से मैं निकाल देथों खीरा, फ्रिज पूरा खाली, ये बरबट्टी बस बचे हे, तो बरबट्टी बनाहूँ। और अभी सलाद बर एक ठो खीरा निकाल देथों, ये खराब हो जाथे संगवारी हो, रहा नहीं, ये दे गलना चालू हो गए हे। ये दे। और नींबू मन भी पूरा सूख गए हे दे। चलो संगवारी, फिर आप मन ला मैं ह आज कौन कौन से ब्लाउज सिले हों तेला दिखाहूँ। तो संगवारी हो, मैं ह कल भी ब्लाउज सिलाई करे हों, आज घर में हों ना, अभी 2 दिन हो गए, तो एक एक ठो सिलत हों, गर्मी की वजह से तो सिले नहीं पाए। तो चलो आप मन ला दिखात हों कौन कौन से ब्लाउज सिले हों तेला, कौन सी डिज़ाइन में सिले हों तेला दिखात हों। ऐसे तो मैं ज़्यादा डिज़ाइन वाले नहीं पहनों, आप मन ला बताहूँ, देखथो भी सिंपल सिंपल से रथे, कोई कोई रथे शौक से कभी कभी। तो फिर चलो दिखात हों आप मन ला। बहुत सारा ब्लाउज मन पहले से भी सिलाए रहे संगवारी, अभी भी सिले हों। तो ये वाला ब्लाउज हरे, ये मम्मी के हरे, तो ये सिला गे हेबे। सिंपल से सिले हों, गोल गला के, और कुछ नहीं है एमे। आस्तीन मन भी हेबे सिंपल से, थोड़ा लंबा करे हों पहले से, मम्मी लंबा करे ऐसे करके बोलथे तो। और ओकर बाद हे मोर ये वाला ब्लाउज, ये मोर अभी नया नया साड़ी ले हों तेकर हरे संगवारी हो, जो नया बहुत सारा साड़ी ले हों तो आप मन ला दिखा नहीं हों। शादी में गे हों ना, ओकर पहले बहुत सारा साड़ी खरीदे हों तो ओकर हरे। तो एकदम सिंपल से गोल गला और छोटे छोटे आस्तीन के, लंबा वंबा आस्तीन नहीं, गर्मी दिन में ठीक लगथे और हमेशा ठीक लगथे संगवारी। ओकर बाद दिखात हों कुछ अलग हट के सिले हों इस बार ब्लाउज ला मोर। तो ये देखो संगवारी हो मोर ब्लाउज, ये दे। कैसे लगत कमेंट में बताहू। ये ऐसे सामने रथे है। और इस बार ना पीछे हुक वाला सिले हूँ और एक आस्तीन पहने के बाद में एकदम अच्छा लगथे, मस्त फिटिंग है। एक नंबर, मैं सोचे नहीं हूँ कि ऐसे फिटिंग है ऐसे करके। और ये दे, और एकर गला जो है, ये दे एकदम ज़्यादा डीप नहीं दे संगवारी, पूरा एकर डिजाइन से लेते हो ना तो फिर ये मन ह पूरा कट देतिस और गला ना एकदम ज़्यादा खुल देतिस, तो वही कारण से ज़्यादा डीप नहीं दे हूँ, थोड़ा वी आकार के दे पान गला म हावे हा, जैसे डिजाइन बने हे वैसे। और पीछे दिखात हूँ, इस बार ना पीछे हुक वाला सिले हूँ, तो ये दे पीछे हुक वाला सिले हूँ। और एला आस्तीन बर दे दिस संगवारी हो, ये जो बॉर्डर है तेला, तो एला ना मैं हा एमे लगा दूँ, काबर कि आस्तीन में ऑलरेडी डिजाइन है ऐसे करके। और एला ऐसे लगा देता हूँ, फिर आप मन ला दिखात हूँ। एकदम मस्त फिटिंग आइस संगवारी हो वाला ब्लाउज हमर। ये दे और फुल लंबाई भी करे हूँ। ये दे कैसे दिखत कमेंट में बताओ। और पहने के बाद ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो, ऐसे दिखाए या बताए से ना उतना अच्छा समझ नहीं है। तो कैसे लगत कमेंट में बताओ। और आप मन कमेंट करथो ना कि अपन खुद के ब्लाउज ला आप ही सिलथो का दीदी ऐसे करके, तो हर एक ब्लाउज ला मैं हा अपन ला पूरा सिलथो और साथ में ग्राहक मन के भी सिलथो। और ओकर बाद नेक्स्ट है एकदम मोर सिंपल वाला साड़ी हरे, लेकिन डिजाइन वाला बना दे हूँ। कभी कभी दूसरा साड़ी साथ भी पहने वाला लग जाथे ऐसे करके। तो ये दे हे, ये छोटे से करे हूँ आस्तीन ला और डिजाइन डाले हूँ ये दे, हल्का हल्का मैं ना चुन्नट लगा दे हूँ ये दे। तो पहने के बाद में ज़्यादा अच्छा दिखथे, ऐसे लुक आथे पहने के बाद में। और अभी कभी पहनूँ तो फिर दिखाऊँ संगवारी हो, पहने रहे हूँ लेकिन मैं अच्छे से व्लॉग नहीं बना पाए रहे हूँ, थोड़ा सा बस बनाए रहे हूँ, मोर बहन यहाँ पहने रहे हूँ तो। और ये भी मोर नया साड़ी हरे, तो सिंपल से साड़ी है, ब्लाउज भी सिंपल से है, लेकिन थोड़ा सा बस डाले हूँ आस्तीन में डिजाइन। तो ये दे कैसे दिखत कमेंट में बताओ संगवारी हो। और ये दे बॉर्डर ला भी लगा दे हूँ मैं। पीछे ये दे हल्का से डीप दे हूँ, लंबाई फुल रथे ना, और ज़्यादा डीप नहीं दे मैं हा, काबर कि ज़्यादा डीप देबे ना तो फिर गला है एकदम खुले खुले अच्छा नहीं लगे। लंबाई फुल रहना चाहिए, हल्का सा गला खुले रहना चाहिए। डीप देबे तब भी पता नहीं चले, लंबाई रथे ब्लाउज तो। तो कैसे दिखत कमेंट में बताओ संगवारी हो। और ना फिर आस्तीन हा अच्छा है, मस्त फिटिंग है अभी आस्तीन भी। और कौन कौन सिलाई करथो कमेंट में बताओ संगवारी हो। और अभी थोड़ा देर बाद खाना पीना दूँ, अभी तो समय है 8:30, 8:45 बजे खाथन, अभी 8:10 के आसपास होत हे लगभग। और गर्मी बहुत ज़्यादा बढ़ गई संगवारी हो ना, टपक वजह से सबके साइड में गर्मी हो, लेकिन कोई कोई साइड में ना हल्का फुल्का बारिश भी होवत हेवे, और हमर साइड में तो अभी होवत नहीं, एकदम ज़्यादा गर्मी बढ़ गई हेवे। तो आप मन सिलाई से रिलेटेड बहुत सारा क्वेश्चन करथो, कमेंट करथो संगवारी हो, तो वीडियो में हर चीज़ ला बताबा ना मुश्किल रथे, डिज़ाइन वगैरह, नाप वगैरह के, तो ओकर लिए बहुत सारा मतलब टाइम भी चाहिए और सिले बर समय चाहिए, और मैं अकेला उतना मैनेज नहीं कर पाऊँ संगवारी हो, सिलाई के लिए भी मतलब बना पाऊँ और व्लॉग भी। तो वही कारण से मोर जो वीडियो है तो हम थोड़ा बहुत डिज़ाइन वगैरह बनाए रथे तेला दिखा देथों। तो आप मन ला एक आध दिन में हमर नया साड़ी कलेक्शन के वीडियो दिखाऊँ संगवारी हो। तो चलो आज की वीडियो बस यहीं तक के रखथों। आज की वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ, अच्छा लगिस तो लाइक कर दो और चैनल में नया हो चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। फिर से मिलथन एक नेक्स्ट वीडियो में, अगले व्लॉग में संगवारी हो आप मन के साथ में। तो चलो तब तक के लिए जय जोहार।